प्रथम जाऊन आम्ही गुरु महाराजांगेले आशीर्वाद निमगैतस तशीची इस्कॉन संस्थापकाचार्य जाऊन शिले एसी भक्ती वेदांत स्वामी श्रीला प्रभुपादांगेले आशीर्वाद मागून घेतस तशीची अखिलांड कोटी ब्रह्मांड नायक जाऊन शिलांगेले परम पुरुषोत्तम श्री कृष्णाले पादारविंदाक सहस्रार नमस्कार पूर्ण आजी मानव जीवनाचे सर्वोत्कृष्ट फल जाऊन शिले सत्संग आज आमका हे मोबाईल थ्रू कोरोना कालांत मेळतस आम्ही भाग्यवंत हत जाऊन मुरलीधर चरण प्रभू कनी मधुपती दास प्रभू आभार जाऊन तशीची मेगेलिये कुंती स्तुती ऐकूचे सकडाकय नमस्कार पूर्ण तुमगे लगे आशीर्वाद मागतस इत म्हळ्यार तुमगेला आशीर्वाद असले मात्र मेगेले धैर्य मागता हरे कृष्णा आजी केन्नाय केलेला वरी आम्ही भागवताचे महात्म्य सांगून सूर करूया म्हळ्यार महात्म्य केन्नाय आम्ही ऐकू का खंयचे विषय आम्ही रिक्ची जाल्यार ते मना करून घेवची जाल्यार महात्म्य ऐकू का उदाहरणाक आम्ही एक टूर वता म्हणले क्या दिल्ली की खंय पुणे थंय खंयचे जाग पळोवचे आसा ते जागेचे महात्म्य की कोणाला घेत पूण आम्ही ऐकू का ऐकला मात्र आमकां ताजे वेर आशिल्ले इंट्रस्ट की नातल्यार ते एक इन्क्विजिटिव्हनेस म्हणटा ती उमेद ते पळोवचे चड जावचे आमकां एक चंद एक बिल्डिंग चंद पेंटनी करून दवरला येद्रा सुमार गार्डन आसा झाडांनी वयला तरावळ तरावळ फुलां गार्डन केला म्हणल्यार आमकां कसलेय कळना जाल्यार 4 जणांना तुकून ऐकताना ते राष्ट्रपती भवन म्हणताना प्रति आमगे देशाचे कसं डिसिशन असल्यार ते तुकून भायर सरचे ते निश्चय करचे म्हणून आमकां कळता ना ते पळोवया भितर सोडता की भितर सोडायला आयकशी कशी असता की ना सकडे आनी बेश्टी पळोवचे म्हणून सकडे एक आश असता उमेद असता तशीची ताका बेस्ट एक्झाम्पल अन्य कसं काडचे म्हळ्यार आमगेल्या वृंदावन धामांतू आमकां कितली जणांना पळयना तिला वचनातील जणांना एक पंत वचून आम्ही अपास वताना कितले की पण निमगेले तसंच ते पळोवचे व्हडलीशे एक जागो गुड्ड जाल्यार आमकां गोत्तस ते ताजी महिम गोत्तशील जणांना आमकां विवरसिले देखून आमकां ते आमगे प्रिती कृष्णान ते उक्कळ गोवर्धन पर्वत केलो कडेन सांगता ती हाय ना ते वचून ती कसले ना एक साने गर्शेस ते वचून ती कसले ना ते चमकल्यार सकडे दुड्ड निमगायता तितलेच ते वचून ती म्हणटा जाल्यार गोत्तशील जणांना सांगील ऐकून आमकां कळता ते दामोदर लील जालेल जागो ते कृष्णाक यशोदेन ते बांधून घालेल जागो म्हणून आमकां कळता ना माती केलेल जागो खाली एक जागो ते सकड आमकां लील ऐकता ना भारी खुश जाता ताजे महिम कळताना आमकां अपास पळया अपास वचया म्हणून दिसता ते देखून आम्ही आता सुरवेरी हे भागवताचे केन्नाय आम्ही महिम ऐकून सूर केलेले वरी आजी भागवताचे महिम सूर करूया आयची महिम कसं म्हणल्यार श्लोकां वत्ता किं श्रुते बहुभिः शास्त्रैः पुराणैश्च भ्रमावहैः एकं भागवतं शास्त्रं मुक्तिदानेन गर्जति किं श्रुते श्रुतिभिः बहुभिः शास्त्रैः कृष्णलरी बहुभिः शास्त्रैः म्हणून सांगला मस्त शास्त्र म्हणून मस्त शास्त्र म्हणा कसं सकड वेद वेद 4 जाऊन डिवाइड करून विंगड विंगड केला मागीर
वेदांतस वेदांत सूत्रस ब्रह्मसूत्रस मागीर पुराणस अठरा उपपुराणस उपनिषत्स अशी सुमार नमुन्याचे शास्त्र आमच्या सनातन धर्मांतू भागवतांतू सांगला भूरीणी भूरी कर्माणी श्रोतव्यानी विभागशः आणि आम्ही सांगेल ते शास्त्र ते अपास डिवाइड केला अपास डिवाइड करताना इतके सकड शास्त्र ಒಟ್ಟು केल्यारी प्रभुपाद सांगतशिलंती हे सकड ಒಟ್ಟು केल्यारी 100 लक्ष स्तोत्र काही चढ असते या वाची सोडी अंती आमगेले आयुष्यांतू बजी सान आयुष्य कलियुगांतू हे ऐकूच सोनू हे हाता दोर नो ते बुक पेज गुंड जे म्हणल्यारी आमक साथिना आमगेले आयुष्यांतू इतु म्हणल्यारी भागवतान सांगला प्रायेण अल्पायुष्य सभ्य कलो अस्मिन् युगे जना मंद सुमंद मतयो मंद भाग्या हि उपद्रुता सांगला हे कला कलियुगांतू कलावस्मिन् युगे जना म्हणल्यारी हे कलियुगांतू आमका प्रायेण अल्पायुष्य आम्ही अल्पायुष्य काही हे कलियुगांतू चढ म्हणल्यारी 100 वर्ष तेवे तिथले वांटल्यारी भारी ऑड आश्चर्य तशीची अनेक म्हणल्यारी मंद सुमंद मतयो आमगेले बुद्धी मंद काही मागिरी मंद भाग्य आमगेल भाग्य जी मंद मागिरी ही उपद्रुता म्हणल्यारी आम्ही भयंकर डिस्टर्ब्ड काही कलियुगांतू जण व्हेरी व्हेरी डिस्टर्ब्ड तांगेले मेंटल स्टेबिलिटी भयंकर मंद यज्ञ पळयल्यारी डिप्रेशन काही कोणा पळयल्यारी डिप्रेशन आणि मेंटली डिस्टर्ब्ड तांणी यज्ञ पळय आजीक सायकियाट्रिस्ट चढ असंती तशें आसतना हे शास्त्र आमकां ऐकूचे सोणू कसले काही फुर्सत ना शास्त्र म्हणून ऐकूचे तशें आसतना ये पुरा वाज्य काही साथ दिना किम श्रुते इथे ऐकूत नका पुराणेश्च भ्रमावहै म्हणला हे सकड पुराण वाचलेरी केलो पुराण वाचलेरी जनस्वे रिझल्ट कसले भ्रमावहै म्हणून सांगता भ्रमावहै म्हणल्यारी ते आमका भ्रमांत घालता काही मन आमगेले चंचल जाता कसं कोरका कसं करची नाका म्हणून आमका कळना प्रति शास्त्र वाचून बसलेली कसं कोरका कसं करची नाका म्हणल्यार कळना उदाहरणेक पुराय विंगड शास्त्रांतू विंगड विंगड हे बरोवन आसता आमगेले कसं कोरका म्हणून कसं सकड उपासन कोरका म्हणून बरोवन आसता आमका सौंदर्य जावका जाल्यारी गंधर्वांका उपासन करता आयुष्य जावका म्हण जाल्यारी अश्विनी कुमार देवतेक उपासन करता मागीर प्रतिष्ठे स्थान पुरा जावका जाल्यारी ब्रह्मदेवाक उपासन करता तशीची कसले धान्य सकड उठ करता म्हण जाल्यारी वरुणाक आणि दाम्पत्य सुख जावन आशिल्ले दाम्पत्य जीवन जावका म्हण जाल्यार उमादेवीक उपासन करता अशी म्हणून मस्त कसं सकड जावका कंची सकड देवाक कसं जावका जाल्यार उपासन करता म्हणून पुरास जाल्यार आम्ही आलोचन करता कसं म्हणल्यार ह्या सकड आम्ही मना करून घेवन आमगेल जीवन मुखार सुकावे आमगेल जीवन खाली आमगेल आशे अभिलाषे कामने पुरा पुरे सुचन तू जल्लीवे हे मना करून घेवका हे देखून आमका कसं कोरका म्हणले कळना तिले आमका आमगेल मन चंचल जाता अशी पुरा पुराण वाचल्यारी जाल्यार अंगा भागवत कसं सांगता एकम भागवतम शास्त्रम हे एक भागवत मात्र पुरते आमका मुक्तिदानेन गर्जती म्हणल्यार मुक्ती दिता म्हणता गर्जन करता आता आमका मुक्ती म्हणलेले कसले म्हणून कळता मुक्ती म्हणल्यार मुक्तिर्हित्वा अन्यता रूपेण व्यवस्थित
आमका एक मना गेला केलो जणांना मना करून घेतला कसं म्हणल्यारी मरणानंतर हे देह त्याग केल्यानंतर मेळचे मुक्ती म्हणून मना करून घेतला तशी नाही ते आम्ही जिवंत असतानाची आम्ही संसार असून आम्ही कुटुंब ओटू असतानाच लोक असतानाची मुक्ती पावयेत कशी आम्ही एक चूकी अंडरस्टँडिंग आता असते आव आमच्या सलेले बायल आव आमका सलेक नावाची आव भारतांत जन्म आयल्या आव असं सल धर्म फॉलो करता आमचे सल चेरडोवा म्हणून सगळं आम्ही एक चूक तिಳುವಳಿಕೆ आम्ही मना करून घेतला जल्लरी हे सगळं कहीताय सीमित हे देह सोडचिताय मात्र मागिरी आम्ही विंगड देहा जमकलरी हे सगळं आमक विसरता क्रिस्टलरी हे शाश्वत वे नाही ते मना करून घेऊ का ते अंडरस्टँडिंग आमचो आम्ही असन पळय आमके असल जनाल बायल असल जनाल बामून आम्ही म्हणून ते अंडरस्टँडिंग आता कोण भायर येवचे ताक म्हणजे मुक्ती म्हणून धावान सांगला भगवद्गीतांतो ममेवांशो जीवलोके जीवभूत सनातना म्हणून सांगला तू मेगेले अंशो ये पूरा जीवभूत पूरा मेगेल अंशो जीवभूत सनातन जावन मेगेल अंशो म्हणून सांगला कशी एक समुद्रात कोण एक ग्लास उद्दा काढल्यारी ते समुद्र असेल क्वालिटी ते मिठा रस पूरा त्या ग्लासा उदकांचूय असते ती त्या शीची दावा कसं सकड क्वालिटीस अस ते पूरा आमकाय अस जल्लेरी एक व्यत्यास कसं म्हणल्यारी देव विभू आम्ही अणु म्हणल्यारी देव स्वामी आम्ही सेवको देवालांतू इन्फिनिट असते क्वालिटी आमका मिनिस्कुल आम्ही इन्फिनिटिसिमल म्हणतात त्याची सान रूपारी यदे रूपारी आमका प्रत्येक क्वालिटीस दावा सकडस की हे पूरा क्वालिटीस आमकाच म्हणून सांगतात ते देखून आता कसं म्हणल्यारी हे परम धर्म सांगतीये भागवत परम धर्म कसं म्हणून आम्ही मना करून घेऊ का आमका खाली त्याला कसले उपासन करून कसले आमगेला अभिलाष पुरा पूर्ण करून एक ना एक दिस देव सोडची वे नाही आज्य के वैर्य कसले उद्देश असवे आम्ही आईले की मनुष्य जन्म घेऊन ते मना करून घेऊ का तक्का परम धर्म म्हणतात ते परफेक्शन त्या परफेक्शन कसले लाईफाचे म्हणून ते मना करून घेऊ का परम धर्म मला कसले सवे पुंसाम परो धर्म यथा भक्तिरदोक्षजे अहेतुकी अप्रतिघता ययात्मा सुप्रसिद्धती म्हणून सांगला भागवतांत सवय पुंसाम परोधर्म परोधर्म म्हणल्यारी प्रति मनुष्याले भक्तीर अदोक्षजे दावा वैरी ते अदोक्ष वैरी भक्ती करचे तेची आमगेले परम धर्म म्हणून सुवेर आम्ही मना करून घेता परम धर्म जावन आशिले दावाक प्रीती दावा वैरी प्रेम आमका कशी मेळटा कशी मेळता म्हणल्यारी आम्ही हे संसारांतू विंगड वस्ता वैरी विंगड विषया वैरी संसार संबंध जावन आशिले हे शरीर संबंध जावन आशिले इतर अवस्था वैरी आम्ही अनासक्ती दाखोवका त्यान मात्र आमका दावा वैरी आसक्ती येवचे ते आसक्ती दावा वैरी येवका म्हणजे विंगड संसार विषया वैरी आम्ही अनासक्ती दाखोवका तेची परम धर्म दवा वैर प्रीती पावचे तेची परम धर्म म्हणून आम्ही मना करून घेवका त्यांना अंग कसं सांगला हांव तुमका दोन्ही क्लासांतू सांगला कसं म्हणल्यारी हे धर्म प्रोजित कैतवोत्र परम परम धर्म सांगला अंगा हे भागवतांत आम्ही आयकी केलेले भागवत महापुराणच नव्हे तंतू परम धर्म सांगला परम धर्म म्हणल्यारी तंतु कपट ना कसले सेल्फ मोटिवेशन ना कलमश ना तशी म्हणजे रे कपट धर्म म्हण असवे म्हणून तुम्ही निमगे चालते कपट धर्म असवे एक आलोचन करूया आम्ही
धर्माचे महिमा नाजला रे धर्माचे कसले एक धर्म करचे केल्ले रे ताजे अंतिम फल कसं मिळका दावा वैरी प्रीती पावका ते आम्ही मना करून घेवका ते दावा वैरी प्रीती नसतील प्रीती पाव नसतील कसले धर्म जेवते ते बद धर्म नाही इतके म्हणले रे भगवंताक प्रीती करता जाल्यार रे आम्ही निष्काम जावन कसले काम करता निष्काम जावन काम केलं मात्र आमका दवा वैरी प्रीती चोडचे तशें असताना हे खंयचे एक धर्म आचरण करताना आमी खंयचे एक धर्म आचरण करताना ते संसार चक्रातून आमका निवृत्ती मेळटा की म्हणून आम्ही आलोचन करता मागिरी आम्ही आशे आमगेले आशे पुरयसून वापस ते आश पुरयसूचे खंय जेवो ते आश पुरयसी नातले आम्ही शरीर सोडली म्हूण जाल्यार आम्ही वापस एक शरीर घेवका जाता ते आश पुरयसूचे ते देखून खंयचे धर्म करताना आमका आमगेले संसारातून हे संसारा चक्रातून ते निवृत्त करता की म्हणून आम्ही आलोचन करता केन्ना हे धर्म आचरण करून खंयचे धर्म आचरण करून हे संसारा चक्रांतूची हे लौकिक आणि पारलौकिक म्हळ्यार स्वर्ग ते पुरा आशे करून स्वर्ग आशे करून स्वर्ग प्राप्ती थंय जाल्यार आमगेले लाईफ तितले सीमित ते आलोचन करता खंयचे धर्म करून आमगेले संपत्त मोक्ष प्राप्ती अंतू जाल्ली म्हूण जाल्यार ते कपट धर्म ते तसल कपट धर्म हांगा सांगिल्ला हांगा खाली भगवत प्रीती मात्र सांगला हे भागवत महापुराणांत हांगा आम्ही अनेक वैदिक कृत्य करतात उदाहरणक कितले नमूने याग यज्ञ आमगेले देवस्थानांतू घरलेकी कितले की दुड्डेशील जण याग यज्ञ पूरा करतात जाल्यार कडेर म्हणटाना आम्ही भटमामा कसं सांगचे मागूक भटमाम पूरा म्हाका कितले म्हळ्यार आमगेले कष्ट पुराय सोरका आनी आमकां आमगेले कामान पूरा आमगेले निवृत्त जावका म्हणून आम्ही मागून घे म्हणून सांगचे न्ही वे भटमामान कसं मागचे कोणाचे आज वरन मना भितरी दवा वयर प्रीती चोडो ना जाल्यार दवाल सेवे करूक आमकां चड भाग्य दी दवा म्हणून आज वरन भितर तुका मागिलच की आमी ना भटमामान कसं मागचे अप्राप्य लक्ष्म्या प्राप्त्यर्थम अप्राप्य जावन आशिल्ली ते लक्ष्मी प्राप्त जावो मागीर प्राप्ती जाल्या लक्ष्मी चिरकाल संरक्षणार्थम चिरकाल ती ओडगोन वचनातले तिका कळवून घेनातले ती तुमगेले की आसो मागीर यश जय लाभ हे सगळं मेळो तुमका ते जाल्ली तितले जायनी मागीर कसले अरिश्ट असले ते निवारण कर दवा मागीर कितले म्हळ्यार ते कडेर आमगेले जातकांतू कसले कुंडली चेंज आस म्हूण जाल्यार ते समकटी तू चेंज कर दवा म्हूण थंय मागू सांगता ती तशी मागणी म्हूण जाल्यार कसं सांगता ती आमी भटमामान वताची काय प्रयोजन ना भटमामान मागून आमकां प्रसाद दिलेला काय सम ना अनेक पण आमकां विंगड भटमामा सोदता म्हणून सांगता ती तशी आमी आलोचन करता इतले तुकून कसं म्हाका आमगेले लायफ इतले तक सीमित वे म्हणून केन्नाय आलोचन करून हे आमगेले जीवना उद्देश दवाल प्रीती पावचे ते आमकां हे भागवतांतू महाभागवत महापुराणांतू आमकां मेळचे हांगा प्यूर लव ऑफ गॉड प्रीती खाली निष्कळंक जावन आशिल्ली प्रीती तो कसलेय करो कसलेय वायट करना तो खंडित वायट करना तेन्ना तशें आसतना आमकां धैर्यारी कुंती देवीन केन्ना कष्ट येवू देवा म्हाका कितें म्हळ्यार कष्ट हांव कष्ट जावन पळयना म्हाका प्रति कष्टांतू तूं लागी येयला म्हाका जावका तुगेलें दर्शन म्हूण सांगला की तशें आसतना आमकां कष्ट मागूक धैर्य ना आयच्या दिसाक काय नातले रे आमकां तुगेले वेरी प्रीती चोड दवा म्हणून मागूक आमकां धैर्य जावका पुऱ्या अपपी मागशीची भक्ती आनी प्रीती करताना अपपी मागशीची मागना तिलेची येता हे
भ्रमे कोणा जल्ला इतले पुराण वाजले रे भ्रम जाता पुराणेश्च भ्रमावहै म्हणून सांगला ना आमगेले भागवत आईची महिमेंतू कोणा जल्ला साक्षात ये भागवत महापुराण बरेल वेद व्यासाक भ्रमी जल्ला वेद व्यासाला काणी चारीचे अध्याय अंत येता थंय सांगता ती तसं म्हणल्यार वेद व्यास 8 पुराण बरो न्ही 17 पुराण बरो न्ही एक दिसू बदरिका आश्रमांतू सकाळी सूर्योदया वेळारी सरस्वती नदी तटांत बेसून एकाग्र ತಂಗೆಲೆ संध्या वंदन पुरा मुगसून एकाग्र चित्त जावन ध्यानस्थ जावन बसता तशी म्हणताना त्यांनी त्रिकाल ज्ञानी तांकां कसं दिसत म्हणल्यार हे देवा कलिकाला जणाक तांगेले ताळमे भाग्य मागीर पुरा उणी जातस कसं करचे बा तांकां उद्धार जावचे कसले एक वाट नावे म्हणून आलोचन करता असता आपणे ना त्या जणाक सुलभ जावचे की तरी आम्ही जीवराशीन शुद्ध जावका जाल्यार अग्निहोत्रादी कर्म पुरा करता ते कर्म अग्निहोत्रादी कर्म याग यज्ञ पुरा करचे वेद तुकून पळोवन तांकां सुलभ जावचे की तरी वेद व्यासान तांगेले शिष्यांक आपोवन ते वेद एक आशिल्ले 4 करून दिला तदनंतर वेदांत बरयला वेदांत सूत्र बरयला ब्रह्मसूत्र बरयला 17 पुराण बरयला उपपुराण बरयला उपनिषद बरयला आणि तेवेनंतर हे शास्त्र पुरा वाजून साधिना वाजून अर्थ करून घेवचे शूद्र जातीक साधिना स्त्रियांक साधिना बालमनुष्याक आमचे सले तांकां चिकी योग्य गुण आहे म्हळ्यार कितें तरी स्त्रियांक शूद्र महाभारत कथेंतू एक्सेस तांकां वाजून तांणी उद्धार करून घेवया म्हणून सांगून तेवे बरयला जाल्यार आपणेले मनाक कळवळस म्हणून आपणे मना समाधान ना म्हणून किती आहे म्हणून वेदव्यास आलोचन करता किती आपणाक एक मना समाधान ना म्हणून आलोचन करताना व्यासदेवाक तेंची तांगेल गुरु नारद प्रत्यक्ष जावन निमगयता ऋषिवर्या तुका तोंड पळोवन बेजारशें दिसता मू कसं ये म्हूण सांगताना तांणी सांगता ती अशें म्हाका मन समाधान ना म्हणटा तेन्ना नारदान सांगेल उत्तर भारी आम्ही मना करून घेवका नारद सांगता तू मस्त तुगेले काव्य आणि सिद्धांत बरो नसू पुरो जाल्यार खंयचे सिद्धांत जावो खंयचे काव्य जावो तंतू कृष्णाले प्रीती वाटची नमुने काणयो ना म्हूण जाल्यार ते व्यर्थ म्हणून सांगेत म्हणून सांगता नारद ते देखून तू उडले कृष्णाल काणी सांगचेक एक कृती कोरका म्हणून सांगून ते तुकून बाहेर सरता तशीची व्यासदेव हे भागवत महापुराण बरयता हे बरयताची व्यासदेवाक मन समाधान जाल्लेल देखून तांणी हे वेद व्यासान हे भागवत महापुराण बरयले नंतर साधारण पंचकृती बरयले ना म्हणून सांगता संती आचार्य पुरा ते देखून आम्ही एक मना करून घेवका म्हणल्यार आमगेला आचार्यान पुरा भारी चंदायर एक मार्गार आमकां हाडला हे भागवत आमकां शिला प्रभुपादान भारी राती फल्ली तांणी न्हीद खेळून हे आमकां बरोवन दिलेलें आसा ते देखून आमगेलें एक कर्तव्य कसं म्हणल्यार हे शिक्का हे वाचका डेली सदा सेव्या श्रीमद भागवती कथा सदा सेव्या म्हळ्यार पुस्तक चंद करून बंद करून ताका आरती करून दवरची न्ही डेली उठून काणू ओपन करून एक श्लोक एक 5 मिनिट चढ जाल्यार अशी कितें गडबड जावो आमी कापी नतील वता की
एक गड निधनातील वता की मिनिमम करणार तशीची आम्ही डेली मिनिमम एक दी पुणे एक स्तोत्र पुणे किती गडबड जाऊ ते वाजू का म्हळरी दावान सांगला दावान ये धाम सोण वत्तान उद्धवाला सांगला तेनेयम वाङ्मयी मूर्ती प्रत्यक्षा वर्तते हरे म्हणून सांगला हा मग प्रत्यक्ष जावनो ये बुक्का भितरी रिक्ता उद्धवा श्रवणात दर्शनात पाठात पापनाशिनी म्हणून सांगला ये भूक खाली पळैला पुरते वादल्या पुरो पळैला पुरते दर्शनात पापनाशिनी म्हणून सांगला हे देखून आम्ही दवा कुडांतू एक भागवत दौरकाची दावा दावा कनी ये भागवत कसले व्यत्यास ना आमक मात्र ते व्यत्यास मना करून घेऊचक कळना व्यत्यास दिसता इथ म्हळ्यारी आमगेले मंद सुमंद मतयो आम्ही हे देखून अनेक म्हळ्यारी ये आरती दाखवून डेली वजू का म्हणून सांगता साम आता मी अगोर कुंती स्तुतींतू ऋग्या भागवताचे महात्म्य जल्ले आजी कुंती स्तुती आम्ही उल्ले पंत 25th श्लोक कंप्लीट केला आता 26th श्लोक आम्ही सांगता स्वाध्या जन्मे कुंती सांगता सांगा जन्मेश्वर्य श्रुति श्रीबीर येदमान मद पुमान नैमार्गत्यभिधातुं वै त्वाम किंचन गोचरम सांगता कुंती जन्मेश्वर्य श्रुति श्रीबी हंगा कुंती सांगता मनुष्याक जन्म ऐश्वर्य श्रुत आणि श्री कसं म्हणला रे जन्म म्हणला रे एक चांग ओढा त्यांच्या घरले जन्म येऊचे की नाही एक चांग फूल नाव पवील फुलांतो जन्म घेऊची की तसं फुलांतो जन्म घेतील जण ना जलरी ऐश्वर्य ऐश्वर्य म्हणला रे भरपूर दुड्ड असेल घरले की श्रुत श्रुत म्हळ्यारी चांग एज्युकेशन असेल जण आणि श्री श्री म्हळ्यारी चांग सौंदर्य असेल जण असले जणांक येदमान मद पुमान हंका मद असते प्रभुपाद सांगत संती दे विल बी आर्टिफिशियली पफ्ड अप म्हणून सांगला हंगा परपरटांतो इथं म्हळ्यारी खंडितच ऐहिक लोकांतो हे असलेरी भारी एप्रिशिएबल चांग एक जन्म चांग एक गरले जन्मायला दुड्डू सगळं पळेलरी सगळे एप्रिशिएट करतात जलेरी आमगेला अध्यात्म जीवन अंतू हे सगळं कसले हक मोलना इथं म्हळ्यारी हे असलेरी आमका मद येता हे मद येईल कुडले प्रभुपाद सांगता सांगता नैमार्गत्य बिदातुं वै दावाक अप्पोचेक आमका अर्हत नाक इथं म्हळ्यारी आम्ही दावाक अप्पयताना क्वालिटी आहे ना इथं मन अंत असत आमका कसले अगत्य ना सगळे सांगता संती आपो का म्हणून तशे कापयतांती पदते मनास्पूर्वक येव का म्हणून जाल्यार री सगळं ना जाव का हे देखून हंगा परपरटांतो प्रभुपाद रघुनाथ दास गोस्वामी आणि सनातन गोस्वामीला तांगेले नाव बरयला काणू ते म्हळ्यार त्यांनी चैतन्य महाप्रभूले शिष्य जावन आशिल्ले की षड्गोस्वामी म्हणून सांगून त्यांनी 6 जण संती तांतू सनातन गोस्वामी आणि रघुनाथ गोस्वामी तांगेल नाव तांतू बरयला ते देखून हांव सांगता विंगड एक दीस तुमका तांगेल विंगड एक काणी पुरा सांगून एक क्लास काढया मस्त सांगू असं मागीर आमकां कुंती स्तुती मिस जाता तांगेल विषय सांगा रे रघुनाथ दास गोस्वामी इतले दुड्डवाळा घरले जल्म आयला म्हळ्यार तांका साधारण रॉयल फॅमिली म्हणून येता तांका साधारण तांगेले वापसूक मंथली इन्कम मोर दॅन 1 लाख आशिल्ले केदना ते कालांत 550 वर्ष 550 वर्स पुढे जाल्लेरी त्यांनी कितले वैराग्य आशिल्ले म्हळ्यार इतली पण खंयचेंतूय वैर येना इंट्रस्ट ना तांकां तशी तांकां आवस बापूस भीव न्हू हिंजे आध्यात्मिक आवत्तांती म्हणून वर्डीक काय करतांती जाल्लेरी वर्डीक रात्रीची त्यांनी बायले सोण चैतन्य महाप्रभू लागी सोण वत्तांती उपास तांक तांडू नडतांती बापूस जणा पेटोन जाल्लेरी
एक आशी ತಂಗೆಲೆ एक तानी देवा पाव का देवाल प्रीती पाव का देवाल मेळका तशी त्यांनी तंक ते ಗೊತ್ತशिले इतले दुड्ड असून त्यांनी त्यांचं सुख पावनिंती तशीची सनातन गोस्वामी तशीची तंका कितले म्हळ्यारी त्यांनी एक पंता तांगेले कहाणी अस सांगनातील म्हाका मुखार सुचत मन येना वेळ जाल्यारी इत म्हळ्यारी ते कहाणी सकट आमकां उडगास येता त्याने मात्र आमकां मनांत ते डीप डीप जावन टच जावचे एक पंता एक काशींतू एक ब्राह्मण तपस करत काय विश्वनाथन प्रत्यक्ष झाल्यानंतर कसं जाई म्हणून गयताना ते ब्राह्मण सांगते की म्हाका दुड्ड जाव का धाराळ संपत्त जाव का म्हणून सांगताना तू सनातन गोस्वामी म्हणटलस वृंदावनात तो तगेला वचून निंगय तगेला अस सांग तशी त्यांनी हंगा वृंदावनांतू सनातन गोस्वामीला निंगयताना तुगेले एक म्हण असते ना म्हाका शिवान सांगला ते म्हणेन आपळेल पुरा भांगर पारस मणी म्हणतात ते पारस मणी असते ना तुमगेल्या की ते म्हाका जाई म्हणून सांगतात त्यांना सनातन गोस्वामी जप करता अशें त्यांनी सांगता ती ते ओती डस्टबिन असना ते डस्टबिन आस पडा ते उड्डेला हांव ते म्हणून सांगतात म्हाका भारी खुश येता ते वचून सोदता आनी ते म्हणटा मगर हो कितले म्हणल्यार आलोचन करता आलोचन करून सांगता की स्वामी ये पारस म्हण इतले व्हॅल्युबल हे आपल्याला पूरा बंगार जाता तशें आसतना तुम्ही ये कसलेक कोयरा बोटींत उड्डयला तशें म्हळ्यार येता जर तू तुगेले अज्जेके एक व्हॅल्युबल कसं की असं म्हणून वर्क हे उड्डोवका म्हण जाल्यार अज्जेके व्हॅल्युबल तुमगेले ते कसले म्हण सांगता ना सनातन गोस्वामी सांगता काही तशी म्हण जाल्यार रे तू ते उड्डे मागीर तुका हांव ते कसं म्हगेल व्हॅल्युबल आसा ते तुका दिता तेन्ना सनातन गोस्वामी खंडित नव्हतो आणि त्या काशी करना म्हणून सांगून म्हणताना ते खंडित घेऊन तांकां नाम जप दिता नाम जप दिवन सनातन गोस्वामीला दीक्ष घेऊन त्यांनी दावा पाविलस ते देखून वैराग्य जाव का वैराग्य असले मात्र चिक्केशपणी आमकां दावा लागी पावचे जत्ता म्हणंगा कुंती देवी सांगतस जन्म ऐश्वर्य एज्युकेशन आणि सौंदर्य तुका उपयोग पडना कितले म्हळ्यार जन्माविषयी सांगची म्हण जाल्यार विदुराक एक दासी पुत्र जावन तो जल्म देव पळयना जल्म आमगेले दासी पुत्र जाल्यार देव दुर्योधनाल गरले वचने तुमक सकड गोत्तशील काणी दुर्योधनाल गरलेगी वचने मृष्टान भोजन तयार करून दवरलेलो जाल्यार दासी पुत्र जावनी कृष्ण विदुराल गरलेचे म्हणटलो तशीची ऐश्वर्य दुर्योधनाल पळयनी रावाना इतले ऐश्वर्य आशिल्ले म्हळ्यार दुर्योधनाक ताका एक दीस रब्बिले पॅलेसांतू अनेक दीस रब्बाना कयतो डेली ताका अरमन चेंज करचे कयताणे आनी ताका एक दीस केलेले रंदे एक पण केलेले डिश ताणे दोन्ही पण टेस्ट केलेले ना कय ताका 1008 रांदपी कय ताका रांदप करूक मागीर 10,000 रथ कय ताका तशी विंगड पॅलेस विंगड एक पण घालेल हांव घाले दोन्ही पण घालेल ना जाल्यार देव कुचेलाले पटोवन दवरून ताका पाय दवरून उद्दा पिलेले आसा भगवंत ते आमी मना करून घेवपाक आनी एज्युकेशनय तशीची पळयल्यार गजेंद्राक कसं एज्युकेशन आशिल्लें काय नाशिल्लें ज्ञान नाशिल्लें खाली एक कमल पुष्प काणू योगेश्वरा केलो गुरु भगवन नमस्ते म्हणून सांगून दिल्लेलेच भगवंत ताका पावलो हे हृदयपूर्वक जावन आशिल्ले ते आपोचंतू कॉल तंतू देव प्रीती पावलो ताका सौंदर्य तशीची सौंदर्य खूप कसं सौंदर्य आशिल्लें जाल्यार विष्णू तिका पावलो शबरीला शास्त्रांत सांगला म्हळ्यार शबर जातींतू ती जल्म घेतली कितले काळी आनी कितले गुडी जावन भारी गलीज आशिल्ली काय ती तिका पळयल्यार एक संत सांगता आशिल्ले ती तांगे लेक्चरांतू वागताय धांवन वता आशिल्ली काय तितली गलीज आशिल्ली काय ती
पळोवचेक जाल्यारी राम तिगेल कितेरी चंपून तिगेले ते बोर खावचे कायला सकड आम्ही मना करून घेऊ का मागीर तशीची नेक्स्ट श्लोक आवचे आम्ही आणि कुंती सांगता अकिंचन गोचर म्हणता अकिंचन म्हणल्यार इथे अर्थ काही एक वस्तू अकिंचन म्हळ्यार कसले स्वस्त नसतील अकिंचन कुंती देव्यंगा हे श्लोकांतू अकिंचन गोचर म्हणता कसले नसतील मात्र ताक मात्र देव गोचर जावचे म्हळ्यार दिसचे आणि नेक्स्ट श्लोकांत अकिंचन वित्त म्हणता नाव घालता पळय अकिंचन वित्त म्हळ्यार अकिंचन जावन आशिल्ले स्वस्त तो अकिंचन म्हळ्यार कसले ना हे संसारांतू आपणाले म्हणून सांगू का कसले असू नजे कौपिंत असू नजे म्हणून शास्त्रांत सांगला अकिंचन म्हळ्यार तशी जाव का अकिंचन वित्ताय निवृत्त गुणवृत्तये आत्मारामाय शांताय कैवल्यपतये नमः निवृत्त गुणवृत्तये निवृत्त म्हळ्यार गुणाचे अभाव तो कृष्ण आणि आत्मारामाय तो व्हेरी व्हेरी सेल्फ सॅटिस्फाईड म्हणतात खंयचे कोणाले हंत ताणे सॅटिस्फाईड दिवचे नाही आम्ही इतले शीत की दाळीत की ना मलपूर की कोरून दवरून ताका खुशी पावत नाही तो सेल्फ सॅटिस्फाईड ताका आमगेल भाव मुख्य भाव पळोवन ताणे खुश पावचे शांताय कैवल्यपतये नमः कैवल्यपतये नमः म्हळ्यार मोक्षाचे पती तो मोक्ष म्हळ्यार मुक्ती दिवचे मोक्ष 5 नमुने असते तेव्हा मना करून घेऊ का मोक्ष सकड सार्ष्टी सारूप्य सालोक्य सामीप्य आणि सायुज्य म्हणून 5 नमुन्याचे मोक्ष ते 5 मोक्ष दिताले तोची सार्ष्टे म्हळ्यार तागेले तसले ऐश्वर्य आमकां मेळटा आणि सारूप्य म्हळ्यार तागेले तसले रूप 4 येताचे वैकुंठाचे आमकां 4 येता रूप मेळटा सालोक्य म्हळ्यार तागेले लोकांत आमी असतात ती आणि सामीप्य म्हळ्यार तागेले ओटू असतात ती आणि सायुज्य म्हळ्यार तांगेले ओट्टू जावचे तागेले मर्ज जावचे तशी आश करताले ताकाय तोची पती आणि भगवद्गीतेन सांगला कसं म्हळ्यार 14 अध्यायांतू ब्रह्मणो हि प्रतिष्ठाहम अमृतस्य वयस्य च ब्रह्मणो हि प्रतिष्ठाहम ते ब्रह्मज्योतिंतू लीन जाव का पण आशे करतले भक्त सनमे ತಂಗಲೆ ಪ್ರತಿಷ್ಠೆ ತಜ್ಜೆ ಫೌಂಡೇಶನ್ ತಜ್ಜೆ अधिष्ठान हाव प्रतिष्ठोहम म्हणून सांगला श्री कृष्ण प्रत्येकाचे पती म्हणून सममना करून घेतला कोणतीन तिका हंग प्रभुपादान सांगितला बरी परपटांतू सम कळला तो बिंगेले अण्णाल पूत मात्र नाही साक्षात परमात्मा साक्षात देव तो सकडाचे अधिपती म्हणून तिने मना करून घेतला अशीची आमगेला टाइम जाल्ले आम्ही नेक्स्ट टाइम पळोवया आणि नेक्स्ट लोक हांव लास्ट वीक सांगिल्ले बरे आमगेले भक्ती मार्गांतू आम्ही प्रगती येवका म्हण जाल्यार आम्ही केलो पुरा निश्ठ खंडीत जावन दवरका निश्ठ म्हळ्यार एक टाइम ना जाल्यार संख्ये कितले कितले ओर्डर गोस्वामी इस्ताय संख्यापूर्वक जावन नाम जप करता शिल्प प्रत्येक निष्ठ दवरता फुडल्या पण धाम तुम सकडाके एकादशी निष्ठे सुमार नमूने निष्ठे भक्ती मार्गांतू तुळसी निष्ठे एकादशी निष्ठे नाम निष्ठे म्हणून धाम निष्ठे धामांतू रपतांती ಕೆಲವು जण कितकी वाड संत कसं केल्लरी धाम सोण भायर वचन अंती वृंदावन धाम जावो अयोध्या धाम जावो खंय जावो प्रत्येकांत एक निष्ठी म्हणटानी मनाले संकल्प केल्लरी ते कोरता तेन्ना मात्र आमी उद्धार जावयेत हांव फुडल्या पण ते एकादशी सांगून ಕೆಲವು जणांन पुरा कोर नासताले म्हणून हांव विश्वास दवरून घेतस भारी चांग अनेक एक निष्ठ कसं म्हणल्यार मुख्य जावन आशिल्लें आमच्या प्रभुपादान सांगिल्लें कसं म्हणल्यार नामनिष्ठा म्हणल्यार आमी नाम दावाले नाम घेवपाचीच ना जाल्यार हे खंयचे शास्त्र काडयेंत तुमी खंयचे शास्त्रांतू कितले साधन आसा आमकां आमगेले उद्धार जावचे जाल्यार खंयचे साधनाचे 10,000 टाइम्स मोर श्रेष्ठ
आमगे नाम जप म्हणून सांगला आणि विंगड साधने कनी आमगे नाम जपाक कंपॅरिझन केलं री ते महापाप म्हणून सांगला शास्त्रांत इथे म्हणलं री नाम जपा इतले ओड साधन श्रेष्ठ साधन आमका हे कलिकालांत जीवाक उद्धार जावका म्हणजे री नाम जपा ते ओड श्रेष्ठ साधन विंगड नाम म्हणून सांगला ते देखून नाम जप खंडित करता आमका प्रभुपादान कसं सांगाल शिष्य सांगला म्हणला री प्रति एकल्याने दिसाक ತಂತಂಗೆ 108 ಬೀಡ್ಸ್ ಅಶಿಲೆ ಜಪ ಮಾಲೆ ಅಂತೂ 16 ರೌಂಡ್ಸ್ ಕೊರ್ಕ ಡೈಲಿ ಮುನ್ಸಂಗ್ಲ ते आता प्रति एकले सुरवेर तुकुनोची 16 राउंड्स कोरुक साधी जायश ना भारी कष्ट जाता ताका 2 गंट जावका जाता हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे म्हणून ते मंत्र 16 राउंड कोरका जाले 2 घंटे जावका प्रति एकला काही सुरेर पंत रिक्तानाच स्टार्ट करताना 2 घंटे बैसू साथी जायश ना ते देखो प्रति एकला नाही मागून घेतस भक्ती मार्ग उद्धार जावका जलारी प्रभुपादाना सांगेल वरी खंची आचार्य जव नाम जप एक प्रिलिमिनरी म्हणून कोणी सांगेल ना कोण सांगत की तांका काही गोत ना म्हणजे इत म्हळ्यार आजी काही हनुमंत जप करतस हनुमंतन साक्षात रामाल सेव केला आणि तागेले पात्र वयस केला ताणे त्या रामायणाचे जाल्यार आजी काही रामाले नाम काढताना तागेले दोळे तुकून बळबळ उद्दा येता आणि रोंग पुरा उठयता तशें असताना ये कसले नाम जप प्रिलिमिनरी नाही तज्जे राम नाम साधकाले साधने साध्य दोन्ही वय शास्त्रान सांगला न नाम सदृशम ज्ञानम न नाम सदृशम धर्म न नाम सदृशम कर्म न नाम सदृशम वृतम कसले ना नाम सदृश जावनो कसले नाम सांगला हे देखून हाक उदाहरण जावन हांव तुमका एक काणी सांगता नामदेवाल काणी कसं जाता म्हळ्यार म्हजी शॉर्ट करून सांगता टाइम जाल्ले नामदेवान जप करतसचे तुमका ಗೊತ್ತ फुडले पण सांगला हवं नामदेव संत नामदेवाक 52 टाइम्स तांका देव साक्षात प्रत्यक्ष जाला सदय नाम जप मात्र करत असेल त्यांनी एक दिसू नामदेवन आसचे गांवांत तू एक ऑड एक सेठ भारी धानी सगळाक दान करता अशी दान करता असताना एक मनीस येऊन तागेले सांगता ते शेठाला की तू हे नमुने दान करतस ना सगळे गांव तुला एक पण तू संत नामदेवाक कसले पण एक दान करी त्यात जितलो ऑड तुका मागीर श्रेष्ठ दान विंगड कसले जाय ना तुगेले तितले ऑड सत्पुरुष त्यांनी म्हणून सांगता ती वय बर कशाला करूया इतके सगळे दान केले काय हा वता सांगू ना दान करू का ते वचन वता ना तुका दान देव का म्हणलें म्हणटा नामदेव सांगता म्हाका दान नाका हांव खाली एक नाम जप करून दावा वयर प्रीती मागता इतले गेले जीवन उद्देश म्हाका कोणाले दान घेवची योग्यत ना हांव ब्राह्मण न्ही म्हणून हांव कसं की म्हगेला अन्नाले कसं की वहिवाट करून आस ब्राह्मणा मात्र दान घेवची योग्यते म्हणून सांगता ना तू दान घेतले रे हांव उद्धार जाता म्हणून म्हाका गोत्तस तू दान घेवका म्हणून सांग कसं जाय तुका म्हणून सांग कसले नाका म्हणून घेवकाची म्हणून सांगता ना नामदेव सांगता म्हाका कसले खाली तुगेले राम नाम एक पंत नाम दी दान दी म्हणून सांगता हाका आश्चर्य जाता एक तुळसी वैरी बरोवन दान दी म्हणता हे सेठ कसं करता ताक एक तुच्छशें दिसता राम नाम खाली एक राम नाम एक तुळसी वैरी बरोवकावे जायत तक तकीच्या मिगील समाधान आहे का तुका तक तकी कसले एक दान दिता म्हणून तकडी वैरी हे कसले एक सायडान तू तुळशी वैरी राम नाम राम म्हणून बरयता आणि तकडी वैरी ताजे एक भांगर दिव्या म्हणून सांगून भांगर दवरता भांगर दवरल्यारी
ये तुळशी साईडची तो गुजता घार्याश्चर्य जाता का अपास भंगार आण घालता ते सेट कशकश केलरी ते तो गुदेवना पळोचे का एक सान पतळ शेतुळ अशी काही वेट ना जल्लरी हे भांगराचे साइड जड अशी साइड तो गुदेवना मागीर तो तागेल गरले तुकुनो आशिले रुप्पे मागीर नवी वस्त्र धान्य पुराण ते कशकशी ते तकडी वयर दवरलेरी एक दवा लिहिले ते तो गोचना भारी आश्चर्य जाता कडेर ते शेटू कसं करता म्हळ्यार त्या गांव तुलेले की रीण निमगोनो ते हाण जणा पुरा पूण हाण दवरलेरी ते तो गोचना हे साक्षात सत्य घटन हे जाल्लेलें आमकां नमगूचे जायना तशी म्हणटाना नामदेव संत नामदेव सांगता तुका एक राम नाम तुळशी वयर बरयलेले ते म्हाका दान करूंक जायना कितें म्हळ्यार ते हांव सदय घेता सदय हांव ते मिगेले जिब्यान सांगतास आता तुका कळ्ळी नवे मिगेल रामनामा महिमे आणि तुवें रामनामा सूर करी जप करूक म्हणून सांगेल नंतर ते सेट तशीची राम नाम घेवन उद्धार जाता हे आम्ही मना करून घेवका म्हळ्यार हे कलिकालांतू विंगड नाम हे जप केल्ली शिवाय आम्ही उद्धार जायना ती विंगडाक सदृश कसले ना नाम जपांतू सांगला कसं म्हळ्यार सकल भुवन मध्ये निर्धनास्तेपि निवसति हृदि येषां श्री हरेर भक्ति रेखा म्हणून सांगला सकल भुवन मध्ये निर्धनास्तेपि धन्या हे सकल भुवनांतू निर्धन जल्लरी तो धन्य काही कोण निवसति हृदय येषां कोणाला हृदयांतू श्री हरेर भक्ति रेखा ते हरील भक्ती कोणाले हृदयांतू असकी तागल हृदयांतू हरी निवसती राप्त कई तागल इतलो धन्य निर्धनास्तेपि धन्य तो निर्धन जल्लेरी तो हे सकल भुवनांतू त्रिलोकांतू तागल इतलो दुड्वाळ कोणी ना म्हणून शास्त्रान सांगला हे देखून आम्ही आज क्लास एंड करचे काही पुढे एक स्तोत्र संज्ञा नाम विनु कलिकाले नाही आर धर्म नाम विनु कलिकाले नाही आर धर्म सर्व मंत्र सार नाम येई शास्त्र धर्म सर्व मंत्र सार नाम येई शास्त्र मर्म ये चैतन्य महाप्रभून सांगेल हे शास्त्र मर्म कसं म्हळ्यार नाम जप आणि सर्व शास्त्राचे सर्व मंत्राचे सारे नाम जप कलिकालांतू नाम विन विंगड धर्म ना म्हणून सांगितलं सर इथे सांगून आजी मेगल कोणती स्तुती रापयत सर आम कश कश केल्यार मुखार वच जाय ना हांव एक 3 क्लासा भितर स्तुती एंड करका म्हणून लेखिले नेक्स्ट टाइम जाल्ली तर करता इतले डिटेल जावन एक्सप्लेन केलं कोरनूच की म्हणे अशी जायना मुखार वचना हरे कृष्णा हांव उलयतना कोणाकय मना दुखला म्हण जाल्यार दय करून अपराध सहस्राणि क्रियन्ते हर मया तानि सर्वाणि मे देव क्षमस्व पुरुषोत्तम हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे हरे